Tudusan datan laga baca ke ne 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 nuka ali ha एड़पा नुक आले चो आले एड़पा अब तीनों धन इधर नहीं जिका दामे। मी परली बगल मैं हिने खड़ा रहो दे कलमरी घूमा खड़ा रहो और माही माही कर माही दूसरे कोरा के दूर रखने खड़ा रहे। तो दोस्त माने गुड मॉर्निंग सब कह के आज राती नहीं हाथी आ रहे और हाथी इबर पता नहीं डहर बेड़ाए जा रहे कि का गांव पटे घुस जा रहे और हाथी आए रहे हिने से बागान बटे एगो फास्ट है के ये के बागान इलाका और हिने से अलग हाथी हिने से आवेला और फर्स्ट यहाँ करके गाछ मन के गिराला खाएला देखो था। फिर हाथी काम उड़ावेला। ये के गांव कार ऊपरे डहार यानी कि ऊपरे लेन हिने बागान है और ये गो फर्स्ट गांव है के जहाँ हाथी गो हिने से आई के हिने जाएला। तो यह रास्ता में आवेला फर्स्ट रास्ता में ऊपरे साइड बटले और आवेला और फर्स्ट इन्हें दूसरा जगह कर गाछ मन के टानेला और यहाँ भी खाएला। देखो थी उकर बाद में यहाँ से आदमी मान 1:30 बजे राती जाए के चिल्लाए ना सब कोई तो गढ़ा बाते उतरेला। हाथी कौन ठिन खड़ा रहे बता तो। उधर दिन हुसन मक्का हो तो कहावत हन कि हुआ खाला कहावत हन ईमन सब के डरा जाए रहे ना और ईमन सब के मिल के चिल्लाए लगे ना तो हाथी हिने एकदम हड़बड़ाते हुए जाएला। उकर बाद में फर्स्ट हिया हिया कर चूल्हा घर के टाने चालू करेला। ये है के अमृत कुजूर कर घर देखो थी और सीधा हिने से आवेला सीधा यह रास्ता में गढ़ा बटे आवेला ऊपरी लाइन से हिने आई के हाथी थू बाईपास मारेला और हिने से आई के हिने दे छोटका फाटक में घुस जाएला। और देखो थी यहाँ यहाँ कर घर के भी चचड़ा मन के टानेला। फिर से इन्हें आई के धीने मन कर घर मन के टीना मन के उठे लागेला। देखा था किस तरह हाथी का खोजत रहे तो इके पूरा टाने के नहीं परलक। फिर हिने से घूम के बारी बारी हिने जाएला। एनी दिशा निचिका और मैया हाँ और वो दूसरा दातन लगा बाचा के ने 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 नुक आली हाँ एड़पा नुक आले चो आले एड़पा अब तीनों धन इधर नहीं जिका दामे। तो देखो थी यहाँ किस तरह वो पखा से बाहर पखा से टानोत रहे तो यहाँ घर घर बता थे कि किस तरह कारोत रहे घर के उजड़ा के लागिन का खोजत रहे तो घर से भागे के नहीं पड़ले ईमन और अच्छा होला कि कोनो नहीं करलक। तीन जन रहे ईमन तो चला तो हुने जाने जाने जा रहे हुने देखा थी हमिन तो है के medal means मन कर घर के भी टेन रहे तो ईमन हिने नहीं सुत रहे तो हाथी आए रहे खाने तो हिन कौन घर में रहा बड़का घर में ओ अच्छा होला कि छोटका बटे नहीं रहा नहीं तो चिल्ला ला कि हाथी आए रहे नहीं चिल्ला ली को चिल्लाबे तो चिल्ला है ठीक है। तो एखन उन्हें जाते जाने जाने जाए उन्हें देखा थे हमरे मन ई घर के उन्हें भीतरे से देखा ले हमरे मन किसन टानत रहे और बताला तो इन्हें से एगो बाईपास आवेला और इन्हें से जाएला दूसरा लाइन मटे तो इन्हें जाने जाने जाए रहे उन्हें से देखा थे हमरे मन और एखन ऊपरे लाइन से सीधा बस्ती लाइन बटे इन्हें घोरना बटले पार हो ही रहे। हाथी ओहे बटले आवेला और इन्हें से बस्ती लेन कर और मन के टूटा दी है लुगा मन घाटे वाला मन के इन्हें आई के सीधा बस्ती लेन यानी कि सेकंड वाला लाइन के ऊपरे बटले यहाँ गिरेला। ई गो है के थादियोस तिग्गा कर घर। तो नाना तो घर में नहीं रहे और बड़का घर में सुते ना सब कोई, यहाँ से सब कोई भाग के गला हमार घर बटे और उसने पुग जाएला। देखो ता किस तरह से पूरा चूल्हा घर के गिरा के चौपट कर दिया है, सब कुछ खत्म हो जाए है। यहाँ गिरे लागेला खाने हमरे मन उन्हें से फटाका मन फुटेला खाने। एगो हाथी को यहाँ से छोड़ के ई पखारी आवेला। ये के बस्ती लाइन ऊपरे बटले सेकंड लाइन और हिने आई के ई घर में घुसेला। ये है के विवेक मनी लकड़ा कर घर, यहाँ से आवेला हाथी और इलेक्ट्रिक तार मन के खींच के टूटा देवेला और यहाँ से सब कोई भाग के दूसरा घर जाए रहन। और ई घर के किस तरह देखा था, तहस नहस कर दिए है और इलेक्ट्रिक मीटर मन भी सब चौपट हो जाए है। तो आवेला हिने डिश एंटीना मन के आगे गिरा के घर मन के गिरेला और हिने से पार हो जाएला और हुने बीचे बटे पुग जाला, काले कि हुने रास्ता नहीं दिसत रहे हाथी के। चलो तब फुने भी देखा दो, फुने कर तो और भी बहुत ही खतरा हो जाए है घर। और हिने से आवेला देखो था सब पड़ी गाछ मन। तो दोस्त मने ये है के बस्ती लेन और इन्हें कभी भी नहीं आवेला हाथी और इन्हें अचानक अंधार दिशे कर कारण होने से कुदा दिलन से लगिन ओगो हाथी निकले नहीं परलक और इन्हें से सीधा आवेला बारी बारी। और के भेंसेंट बुजुर्ग कर घर सीधा आवेला, यहाँ से यहाँ अचानक आवेला और के जाए लगिन रास्ता नहीं मिलेला से लगिन एगो घर मन के तहस नहस कर देवेला। और घर में यहाँ चार जन रहन, देखो ता किस तरह से तहस नहस कर दे है। इन्हें से एगो आवेला तो जाए लगिन रास्ता नहीं मिले लगा से ले इमन के तोड़ देवेला और हिने से बाईपास जाला। तो यही के भेंसन कुजूर कर घर देखो ता यहाँ सोइत रहन सब कोई, लेकिन करंट मन भी चल गया हाथी कर टानिक से सबसे भागे के नहीं पड़ल और हिये रह गए, अंधार हो गया, लाइट भी चल गया। तो भेंसन कुजूर से जानो कि एगो काने रहे हाथी अलग खाने भेंसन हाथी आए रहे खाने तो हिन भागे के परला कि नहीं परला? आम्ही मी परली भागेकले मैं हिने खड़ा रहो दे चप्पल मारी घूमा खड़ा रहो और माही माही कर माहर जिसे कोरा के दूरा के खड़ा रहो। तो कोई भी भागे के नहीं परले। अच्छा होलक कि लाइट भी चल गलक चले हाथी देखे के नहीं परलक। तो हिने से हाथी थू निकल के जाएला निकले के बटे। तो तनी तनी देखा तो तोहरे मन के हिने से आवेला और हिने रास्ता पे जाए तो हिने से निकले के लगिन, हिने से आए जाएला सीधा घर कर बीचे से पार होवेला। तो ई घर मन के कोनो नहीं करेला और हाथी ठो इतना बड़का रहे फिर भी यहाँ से पार हो गलक। जाम कितना बड़का बड़का है, यहाँ से पार होवेला, यहाँ से पार होवेला। और ये फाटक गो बांध रहेला, ये फाटक ठो बांध रहेला से कारण हाथी ठो हिने घूर के जाएला। तो अच्छा नानी मन तोहरे मन कहाँ रहा हाथी अलग खने? अरे भीतरे जन रहली का करले? एहे घाट रहा का? हाँ। और हाथी इन्हें चालक और तुहे कर हिया खड़ा रखने हिये से देखला का? हाँ, घर से देखली निकलक और अधुमन करके तोड़ देलक। तो देखो ती हिने से एगो रास्ता बना के निकलेला और हिया जाली मन के खुन के सबके बर्बाद। और ई लास्ट घर के हिलेरियस कुजूर कर घर जे के चूल्हा घर के टाइन के देखो थी एक पखारे पूरे खत्म कर दी है। और हिने से आदमी मन पूरा आई के फटाका मन फुटाए ना तब हाथी ठू चल जाला बगान बटे। तो हाथी ठू डहार नहीं पावे कर कारण अंधार दिसे कर कारण। हाथी ठू उल्टा बटे आ गलक से लागिन इतना कुछ तहस नहस करलक। तो लेकिन हाथी ठू खाए के लिए खोजत रहे से ले चूल्हा घर मान के खाली खाए घर मान के तोड़त रहे और एगो घर के खाली पक्का घर के तोड़लक। तो वीडियो इतना है, पूरा जानकारी मिल गलक हुई। तो धन्यवाद सबके के वीडियो देखे के लगिन।